अरे कहाँ लिया के जा तड़ू जहानू में हमारा चले के मन नहीं करत एकदम। हमारा कपड़ा फाट के उड़त रे बुझाता कि विस्फोट होता यही में। तू ना पगला देबा हमारा के चैन से ना रहे देबा। अब हम ढेर दिन ना जिएब, कुछ दिन के मेहमान बानी। तू ऐसे काहे कहत रहो? हाँ अपना से अस्थिर बानी। दवा ले बीरो ले सब करवावा तनी। एकदम कपड़ा लड़ा के तू फोड़ ला कपड़ा लड़ा के। अरे बुझाता कि एकरा में कुछ दौड़त रे कपड़ा में हमारा जनाता कि तू बीमार नहीं खो। हमारा के मुआवे खातिर तू बीमार पड़ल बाड़ो। केहू के सबक लागल बाटे। अब तो हमारा पवित्रता तो हम ही न जानते ही। देखो अब हमरा चले के हिम्मत नहीं करत। चल लो चले पहले बैठा। हाँ तू लिया के जा तू। चल लिया के चलती बाबा तो झरवावे तारा के बढ़िया से देखवावे ना भगलू अबे बबे में डूबत तड़ू। देख बढ़िया से ले जाके हमरा के दिल्ली आ चाहे पटना आ चाहे बनारस इलाज करवा कितना पैसा लागी। जमीन बेच के दिया जानली। तहरा हम कहाँ ना इलाज करवानी हो। सासाराम लेके कोचस लेके भभुआ लेके मोहनिया लेके चंडेस चौक लेके कौन ऐसा हॉस्पिटल बयानी के बक्सर छोड़ ले बनी। अरे सासाराम कोचस चंडेस मोहनिया भभुआ में कोनो डॉक्टर रहेला तो झोला छाप डॉक्टर हम से ले नोट कम पढ़ा लिखल डॉक्टर हम देख बढ़िया से इलाज ना करवा सब। बड़ हॉस्पिटल में जड़बू तो एमबीबीएस डॉक्टर बैठल रहन तेज तरार पढ़ल लिखल डॉक्टर रहन। और तो नोट ना चाहिए हो देखावे खातिर। नोट ना रही तब तो मर जाइम। अब जमीनिया लेके चटबू तू तो चाहत रही कि मर जाओ दूसर भातार तो के मिली लेकिन हमार का होई। तू ना आना अब शराब कुल बकत रहत देखा हम हमारा कुछ बुझात हो जात नहीं खे मोल देही। एक तो 5 लाख वाला मिलतो बा दवाई बीरो करवावे खातिर उहो तू नहीं खा बनवाइले राशन कार्ड में नामे नहीं खे। मोल तो हारा चलते होता है सुना जरूर। अब का सुना हम परेशान मत कर। जहाँ लिया के चलता तहाँ चलो आराम से चलो है नी कान हन बाजे लगता तारा लौकता। अबे तो फोड़ दे तू कपार पर हमार। ए भैया तारा के हाथ जोड़। कहां भाई भैया के बैलवा लगा घिचत ले जात हो। तार का बैल नजर आवे लगलन। ला हइसे आज जेकर किस्मत खराब हो जाला ना ओकर आदमी हंसेलन। माने का भइल बा का भइल बा हम पागल हो गइल भइल मानी कि ऐसे कुदावत नी। तू नहीं खा जानत की का भइल बा। तो हार मर दो तो ही ना बताइबू का हमार मर हम हम ताके बताई। चुप रहो चिल्ला मत जहां जा तो जा। माने का भइल बा तू ना हो तारा लौकत नहीं के कुछ ना भइल त हम संगे संगे दौड़ाइते आओ। अरे ना हम जाइब। अरे उठा हो केनिया ना जाइब हम इतना ही मोटाइल हमरा उठबो ना करेला। अरे दादा रे दादा का करी हो बबुआ। का भइल बा हॉस्पिटल में दौड़ावत जवन हम ना देखले रहनी हां तवन इनका बीमारी में हम देख ली हनी। ले जातनी बाबा त झरवावे खातिर दवाई वाली करावेला। दवाई नहीं की करवावत। हाँ बिना मतलब के दौड़ावत नी दवाई करे तू तो ए बाबू सुना ना हां हमरा के 10-20 हजार रुपया दे ना दो तनी बढ़िया से इलाज करवा दे इनका के। अबे रहला हां लेकिन पठान के दे देनी ह जान जा काम पड़ेला ना तो इहे सब कोई कहेला कि रहला है कह देना ओकर का करी पूरा पठान में दिया गेले भौजी गहना गुड़िया मैं अपन बेच घलनी। अच्छा शादी के हम जुगाड़ कर देम। चलो ठीक बा ता कहला। अरे चला हो ये आदमी के नींद हराम कर ले बड़ा ना ना बू एकदम बेचैन क के धइले बड़ू। चलो उठा बेचैन नहीं की कइले बेचैन हमके कइले बड़ा कितना दूर बारे चैन आराम से घर में खा के सुते के चाहिए मर के लेके दौड़ा खाओ जा पर विश्वास मत करू। पैसा लूटे वाला हो तो सारा ढंड कमांडर बढ़िया से अब लगे हो से 76 लेके कहे कि हेकर भूत हत होकर भूत हत हई क देल बिया त फलनिया क देल बिची क देल बिया। अब बैल गांव में झगड़ा करवाइबू तू के कर ले लो लाठी करवा हमरा निक होकर से मतलब कि लड़ाई कइला से। सुन माने दवाई से जब रोग ना ठीक होई तो सोखाई से ठीक हो जाई। हां हो जाई हैं तो चल के घर में बैठ के तू ही सोखाई कर। तार का ओझा घुनी नजर आवता नी घर ओझा ये कर ले तो बाबा लोग रखे ओझा सोखा भगवान होलन। तू बकर कम कर चल ज्यादा चलो तो। इतना भीड़ बकरी वाला परेशान कैले बड़ सकी एकदम हम का कही। अबे दूगो बात बोल देव तो कह सके सधुया ऐसे बोलता मैं जवार खाली बा बाकी हमारे अखबार पिछुआर लौकता नहीं। चलो साधुए के कुल चढ़ा दो फुलवारी। अब आम मोजर धैले बा अब मैं धके हिलाव तनी सा अब वही पर हर कीर्तन गावता बाती लेके चल जा मतलब कहता नहीं कि
पटरा पर मैं जानी अब हनी के गलती बा मन तो करता कि एगो लवंग फूक के फेंक दी सरौआ आन्हर हो जास जब अखिया बा तबो नहीं खेलौकत तो आन्हरे रह सब कह कि नहीं आन्हर बा नहीं खेलौकत। चलो बहुत कुदनी फननी बिना मौसम के एकदम गर्मी हो गई। अब आराम कर बहरी रहब तो कौनो ना कौनो एगो लौकबे करी कि हई चरौलस तो हऊ चरौलस अनहरिया मुँह से भुकवा दिया सब कुछ गलती से निकल जाई मैं अनहरिया बदनामी हो जाई। अब आराम कर तनी चलाबो सखू चलो कितना दूर लिया के जइबू हो तू आ गइल बनी जा चिंता मत कर। ई चारू अरेट करेट कुल में सब्जी लौकता ई तो सब्जी खरीदे अइलू हूँ कि दवाई बीरो या झरवा भी फुकवावे अइलू हूँ ये बताओ हमरा के। पेट बा तो कोई बिजनेस करबे ना करी ना कमाई त खाई अब हमार कौची। दिमाग काम नहीं छे करते जान लू चल है नहीं आवा बुझा ए हो साधु जी लौकत हो नहीं खी बाबा लागत ए जरा तू अनहरिया के पलंजर पढ़े अइलू हूँ जान लू या के बाटे कोई बाजी फूले बा अरे के हा हाँ आई एकदम यार मुखल मुश्किल भइल बा बाबा गोड़ लागत है नहीं एकदम आनंद रहा। ये बाबा नहीं गोड़ लगला बाबा हो हाँ गोड़ लागत नहीं बाबा एकदम सुखी रहा सुखी रहा। कहा सुखी बनी महाराज इतना हम दुखी बनी कि अब बुझाते नहीं कि हमरा का होई अब बुझाते कि हम दुनिया छोड़ के जाए वाला बनी। एकदम ना जेब टेंशन ए मत बाबा रवा कहन हाँ मेहरारू हमर विधवा हो खली बिया ये बाबा ऐसा कुल शुभ बात ना बोले के एकरा के तो दूसर भतार मिल जाई लेकिन हमारा के मिली जब हम चले जेबे जले तो जब भतारे भाल दूसर बा। जोहे के रही तो तारा के लेके दौड़त फिरती। अरे तू सौखने दौड़ अच्छा ई बताई बाबा ई तो पखंड पढ़ले बानन जियते भतार के दूसर मर्द नहीं किसे रख ले देखा इनका लीलार पर एकदम हमके लौकता कि मैं रेंगत न सक कीड़ा मकोड़ा ए बाबा का एकदम हे हमर बाबा। जाने के ई नहीं खा बोला ये जले उड़त है एकदम हम बाप जान जे एकदम रही है जे बाकी बुझाई कि उड़ता। हे बाबा तनी देख ले इनका के का भइल बाटे रुका आसन लगाए दे अपन बैठ कि खड़े रहब बैठ जा बाबा तर बैठाओ बैठ अब अब बाबा के दहिया पर बैठ जाके भूस जी हां ए बाबा तनी बाहर ना कपड़ा दी कपड़ा मांगो मछिया एकदम खुले छोड़ दा खुले। अब कपार बांधल जाला खुले छोड़ दी हाँ अच्छा ये बताओ कितना दिन से परेशान बनो। ए बाबा इनकरा परेशानी के कसम ना तो 15 दिन ले ऊपर हो गई। बस ना हाँ ये कहा कि 15 दिन के बाद 16वां दिन बाबा के पहुँच गइलू दूसरा दिन ना गइलू न तो खाली ध के गरता सा का पैसा। हाँ बाबा एक एक डॉक्टर कहाँ जे बतौलस वो ओकरा भी गोइनी कि हे डॉक्टर कहाँ चल जा हो डॉक्टर कहाँ चल जा सासाराम लेके जमुहार से लेके बक्सर लेके मोहनिया भभुआ रामगढ़ चंडेल चौक सब घरों डॉक्टर भी देखा गोइनी। अब कुल घूम जइबू आ रोग दवा से भेटे ना होई तो का केहू ठीक होई। ए बाबा इनका कौन रोग नहीं खे हेतका कैप्सूल देत रहल हसन है चूतर में 2 गो बड़का फोड़ा हो गेल बा सुई के मैं दहिए छेद दिया सा हेजो छेदले बनसन हेजो छेदले बनसन हेजो छेदले बनसन द हाथ देखी तो चल माई भगवती देख काली कौन छरी ये कैसन चीज रे बड़ी परेशान के बा। हाँ कहा बच्ची हाँ कन्या बोली बाबा तारा भातार के जगर न थवाबो क देले बिया। का हाँ हौसवती जगन्नाथ बाबू हाँ अब देखा हमारा तनिको डर भय नहीं खे कि केहू के नाम धरब तो केहू मार कलही। सवतिया सत भतरी हमारा भतार के कोइले बिया एक दिन जगन्नाथ थवा पर घर लिया गरे हो जो खियोलस पियोलस को तू देखो चटाना ना बड़ो मुंह चिन चिन के जाता रह तार खुश सुगर ला कोतर लिया हैं जगन्नाथ एकदम बाबू। घुमा नहीं बड़न जगन्नाथ बाबू सुघर नहीं खेलो कर हाँ
ओकर लड़की इनके सुघर लौकल बिया। कौन हिया जी? गोरखपुर में रहतिया। हाँ गोरखपुरिया सवतिया। हम कहीं ना के लिपस्टिक मार के बड़का बिंदिया साट के आ खूब निहर ओकरे पर एक दिन ताक देले बना उल्टा नजर से। उहे अपन माई से बात कह देले। का हो यही से आके खूब बतियावत रह ना झूठ बोलतन बाबा। हम केहू के उल्टा नजर से ना ताकी ना। तू जगन्नाथ था हमरा के लिए गेल के चला हमार खर्चा रही तारा के पार्टी देता। हाँ मैं ये कहूँ कौनो के घरे ना जाइए। घर के बात बाटे तो चल चले तो का दिक्कत बा, लेकिन ये थोड़े जानत रहनी। तो वही खातिर लिया के गई रहे करही खातिर। ओकर मेहरारू जगन्नाथ बाबू हकुनी डाइन भइल बिया। सवतिया गांव घर के परेशान न कइले बिया। इहे ना कइले बिया बाबा। पूरा गांव के परेशान कइले बिया। ओकर बेटी कहेले कि चिंता मत कर माई सब सफल रही। तो हमनी के का जानते हैं कि का सफल करती। अब देखा तारा पर से खींच के ओकरा भतार जगन्नाथ पे फेंक देता नहीं। हाँ नतिया में फेंक दी फेंक दी फेंक दी जा दिए बाबा। तब न जानी छोड़ दे ओकरा मर्द के न सताई। ओ जगन्नाथ वो पकड़ी उ भोगी न तो बढ़िया बा। उ बेचारा का कइले बा। नहीं तो ऐसा चीज भेजता नहीं खाली खाहुर खाहुर करी नीचे से कुल सब देखी ये ठीक कहत हाय चाटा ना भइरलन। गांव घर घूम घूम के चाटत चलेलन। केकरा घरे का बनल बा का नहीं के बनल। आ मेहरानू हो के कौनो के घरे ना जाई ना बाबा। ना जाए के चाहिए। जुग जमाना खराब ना जाई ना। ऐसे कहलन कि भर गांव के मौसली बनल बड़ू बिलारी घूम चलते ई का बनल बिलार बनल बड़न। अब देखो ऐसा तो खेलन जब गांव में काम लगेला तो हम न जाई ना। पड़ोसी ने पड़ोसी के काम में वाला बाबा। आज के पहले के डेट के मेहरानू झुंड बर बटरा तरह से कुचराई बतिया। आजकल मर्द कुचरा हो गेल बड़सन। मेहरानू को कहीं देखत नहीं बाबा संगठन बनावल ना हो। मेहरारू तो फोने पर लगा रहते 4 घंटा संगठन का के उसे बनई हस। मैया बाबू भाई भौजाई में व्यस्त रहते। ऐसा करी न ओकरे आँखिए फूट जा। कोई के देखबे मत करे ना देखी ना करी। आ ऐसा करी बाबा ओकरा बेटी के ना कि कोड़ फूक जाओ। हमरा भतार के कोइले बिया। अब देखो जवन करे के तवन तो हम कह देही। आज उनका झोटा लसार के मारब सबत के। अबे ना अब झगड़ा कर चलो पूरा गांव जनाबो ठीक है बड़ा बाबा। हमरा ठीक होकला से काम हमर गाना गुड़िया मैं चढ़ावा रहे धइले रही मैं बेचा गई। फिर क्वेश्चन तो होखे लागल कुछ बड़ी ठीक रहल। एकदम हरदम खातिर ठीक हो जाई। रोज जल्दी ठीक करी ना। जचनी ही। अच्छा जचन है। हाँ आराम बा। हाँ हाँ बढ़िया से बगे देब त कितना ए लगबा दौरे। हम तो विश्वास ना करतो नहीं कि ओझा सोखाई करला पर ई भूत भाग जैसे हम तो कि ओझा सोखा झूठ साच। अब देखो पलंजर पढ़ेलन पुलिहर के भूत। अब हमार चीज हमारा चढ़ता देह पर अहुम तारा हाथे करवाई। एकदम हम का काला गाय के घी के हम होई एकदम एड़ी से लेके पूरा देह तक। हाँ एकदम हे तरे जाके वही हुमादे में फूक दिया। हाँ ए बाबा जल्दी झाड़ फूक के ठीक करी। देख तेरे चढ़ गर्दनिया पर धोके तोड़ दे रे तोड़। आइए बाबा आइए मार जगन्नाथ था वो छेड़ पक दे मुझे। ठीक कहता। देख ले जाके घुसा दे ओकरा घर में। चल लसन बाबा पहुंच गए। जाए दी अब ठीक रहिए ना बाबा। जाके उनके खोभता सरवा कितना आराम बड़ी बाप रे बाप। ए देख लो हो हमार जिंदगी हराम के अपना आराम लेबे लगलन। अब देखो हाँ बाबा बोली। अपना भतार पतनी ध्यान रखो। लचुआ हो गेल बड़न का। हाँ जेने है देखता ना ओने लटका देता ना मुड़ी। ए बाबा ई मौके ना देले त का करब। मौका जब नहीं कबो की कबो देते। मन करला कि घर ही फरियाली त लगेले गरमाए खिसियाए। तार गलती बा कह घर ही पियो खा उलट जा घुलट जा हमरा आंखें के सोझा रह। ठीक कहता नहीं है बाबा। अच्छा बताओ घरे पिए दे तू खाए दे तू तो दूसरा दिन ना जैत। आज के बाद तू घर ही में पीह घर ही में खइह घर ही में घुलट जइह। कोई जनबे मत करे। हाँ कामे भर ली है। हाँ कामे भर ली है का उहे हाँ, एक। एक
ठीक बा बाबा। हाँ हम अभी कुछ लगी और ही समझ गई। हाँ। देखो पहले जाके घरे अब मारा दम भर। का ठीक कहत नहीं बाबा, तबे जाके देह के टूटल ठीक होई। हाँ मैं दहिया तोड़ देले बा, दर्द का मारी ना, तो दर्द के दर्दे मारी। ए बाबा अब कहीं आवे के पड़ी? अब देखो उझैती के पंचायत बा, का जाए के बा, कई गो सोखा बिटुरई ह। अब मैं जाना, अब जाना त ना कि नहीं ई बाबा पहुंचे वाला बा ना दयालु साहेब, तो मैं जाके धुकधुकिया चालू भइल बा। अच्छा तो ये ओझो लोग के पंचायत होला ना? आही दादा, मरौल होला भूत से भूत के। अच्छा ये बात। केकर आप चीज बड़ियार बा। अच्छा ये बाबा रवा के भूत लौक जता सन, हमार के तो लौक जता तो दिने में छड़ा के मर जीती। हमनी के संगत बा। संकट बा। तू संगतिया बनेबू का? ना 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 लेके संगे संगे घूमी ना ना बाबा। हम सीध कैले हैं जा। ए बाबा एगो दे दे करो के। काहे खते ना ये बाबा, हम के ना चाहे। अब देखो जेठ में अजुरिया रात में बिना पैंट कुर्ता के हमनी के हर जोतले हैं जा। निंगा पुंगा निंगा पुंगा। तो अब बुझे तो बनल जाला। ए सिद्ध करे खातिर बहुत कुछ करे के पड़ेला। ढेर मेहरा को वही तरह हम सिद्ध करेनी। अगर पकड़ा जाए तो केहू के लोकबे ना कल जाई। ई बाबा केहू गांव से बहरी निकली तो अनहरे होके निकली, हमनी के ना लोकल जाई, हमनी के हर जोतत रहल जाई। ठीक बा बाबा, अब एती ठीक रहियन ना? एकदम ठीक रही हैं। अब चल चल। घर हम तो चल तनी बाबा, गोड़ लागत तनी। जा बाकी ध्यान दिहा हमरा पर। ई का कहत नहीं है बाबा रवा? अब बाबा के खर्चा पानी दे, डॉक्टर कहे जा तो फीस लेत सन, दवाई के अलग लेत सन। ए बाबा हमरा लागे पैसा नहीं के, जब होई ना तब लिया के पहुंचा देब। अच्छा पैसा नहीं खे तो कुछ और ना दे दे तू। ए बाबा देखो अमूल करा जाई, ऐसा बात बोल बता। अभी है ना बा नेकी के जमाना बा। यही से तो हम ए बाबा रो साधु महात्मा हो के ला शर्म नहीं खेला कुल बात कहत माने नहीं। बाबा के मन ना ह। हमारे मेहरारू ढेर सुखर बिया के हमारे मौगी के लिए बाबा माने खालो ना हवा पियलो, तो खाना थोड़े जले के आइल बनी। खाना हम थोड़े मांगतनी। हाँ तब का मांगत बा, कुछ और कौन गिनती में वाला महाराज कहीं का। अब देख 50 किलो सोना चूर के चौरे दे दे तू, तो लिया तबे ना। हाँ तो पैसा नहीं खे चाउर और होई ना। बा बाबा एक कोठीला चढ़ा चढ़ा तब पर आ तो सोना चुटकी चावल दे दिया 50 किलो। आ सुना हाँ। मर तड़ू छोड़ा चाउर ना दी ह अपन हव देबू। हऊ का ए बाबा की घुमा फिरा के मत बतियाई महाराज कहीं का। ई कुल का कहत और नहीं का बाबा? करब कानमा में के सोना वा का नवा में के? ए बाबा मेहरारू के सिंगार मरद होलन जन्नी, आ हमारा खातिर हमार गहना हमार मरद बनन। ई का हो? जय हो खो जय हो खो जय ई हो खो। 80,000 के हो। अभी हम कुछ करब ना, हाँ एगो ऐसा चीज बिया ना एकदम खखुआई रहेले, ओकरे के ले जाके पहनाई चल चल ठीक बाबा बा। अपन लवर के पे नहीं हो। आ खुश करब। जय हो बाबा। जय हो जय हो जय हो जय हो जय हो। एकदम सफल रचुआ है बाबा बाड़ो। अब देखो हम जानता नहीं तू नहीं खा बोला तार सटिया हो। के बोलता न अबे बटले बाबा सका ना वो दूर से बा बोलवा देला सा। ई कल है हाँ कि शादी बियाह हो गइल बा। शादी बियाह क के का करबो? जब ये हरे भर से काम चल जाता था। झूठ मत बोला बाबा। नहीं चलो बाबा अब वो ओझा सोखा बालो तो हम जानत नहीं कि ओझा सोखा के काट काला के केहर से खाना जा, उरतियों के खाना जा, दिनों में खाना जा। अब बाबा लोग ना खइह जा तो कैसे काम चली? हां हां अब देखो हम लोग के तो यही तरह छानी छानी बाटे। भूत प्रेत के देखता ना आदमी मनुष्य को देखता। आ वही में मेहरारू सब कोई हाँ सबके देखे के बा। हां